हेलो, राम राम भाई सारा ने। स्वागत है थारे सारा को गुदारा फैमिली चैनल के एक और नए ब्लॉग में। उम्मीद करां सारा ठीक हो। तो टाइम हो रहा है जी 5:30 और दिन है आज वीरवार और मौसम ठीक है भाई, आज ठंडो हो रहा है। रात को ही मौसम, रात तो भी यहाँ ठंडी हवा चले, फिर 2 बजे सी आई भाई आंधी फुल तेज़ और फिर होगी थोड़ी बहुत बारिश भी, नहीं बजाऊँ। ठंडो ठंडो मौसम हो रहा है, बढ़िया मस्त हवा चालन ला रही है। नहीं तो काल बहुत ज़्यादा गर्मी, 3-4 बजे तक भी, बाद में मौसम ठीक हो गयो। आज देखो भाई कितनी सोहनी हवा चालन ला रही है। और बाहर नहीं बारी मैं काढ दी, बाखल बारूंगी बस अभी। थोड़ा बहुत पहले अंदरों बार ल्याऊँ, क्योंकि आंधी आई नी भी बजाऊँ, किरकिर सी रेतो रेतो सो रहे सारे। तो पहला माड़ा मोटो वहाँ झाड़ू लगा के फिर बाखल बारूंगी। और उठे तो भी कई देर हो गई, पर फिर भी भाई आज जल्दी गया तो भी बजाऊँ, फिर पहला बारनो ही बारी जो बाखल बारी जी कोनी मोले भी जाए, बाद में कई देर आपा झाड़ू लगावा कोनी जो करके फिर मैं कई देर और काम लाग गई। तो ठीक है जी, अब कर लिया बारा झाड़ी और मौसम थाने दिखाऊंगी बैक कैमरा। बहुत अच्छा हो रहा है, बादल सा भी हो रहा है, साफ सुथरो सो जाए बारिश आया बाद में कर। तो देखो भी साफ साफ दिखा आज तो, फोन में भी वीडियो साफ साफ आवे बिल्कुल, नहीं तो धुंधली सी वीडियो आवे कई बारी। और अब बार दिया भाई आपा बाखल, बारनो बार दियो, थोड़ो बहुत देखो अठे पानी पुनी होगो, मैं काढ दियो वाइपर, अब सूख गयो तो अब सोहनी झाड़ू लाग जाएगी। और नहीं तो रेतो ही रेतो सो रहे सारे। देखो अठे दिखाऊं थाने रेतो, वाल हो रहे रेतो ही रेतो। वहाँ तो लाइट है कोनी भी, लाइट जा रही है। आंधी आई 2-2:30 बजे सी भी, बाद में फिर लाइट उड़ गई, तो लाइट आज तक आई कोनी। कपड़ा आज अपन धोना कोनी, वीरवार है, तो मशीन की चिंता कोनी आज अपन। आज ठंड होगी, नहीं तो कटे छुट्टी करी यार। आदि के स्कूल लग गए हैं, आज आदि का पेपर भी है पंजाबी का। राम राम कर दे। राम राम जी सारा ने, यूट्यूब फैमिली ने। राम राम जी सारा ने। कशिश गिरेगी। राम राम जी सारा ने। कशिश, कशिश। देखो गाइस, कशिश क्या कर रही है, बताओ भाई, कशिश क्या कर रही है? सब्जी काट रही हूँ। क्या कर रही है? सब्जी कट कर रही है। अब इसका मुंह देखना। यहाँ पे बड़ों में झाड़ू निकाल रहे हैं। और क्या, इन्नू बारू तो दिन ना जे, इन्नू बारू तो दिन ना जे। ये भी इनने इकट्ठो करके ले आई। पत्ता सा, पत्ता सा होता है। आदि जाओगा स्कूल। कहते गाइस, मैं जाऊंगा स्कूल। मैं जाऊंगा स्कूल। पेपर है मेरा। नहीं तो कट कौन जावा रे नहीं। फिर तो मंडे से ही जाता है। हैं? फिर तो मंडे से ही जाता। पेपर ना होते तो। जदी तो ठंड करी आज के, आज स्कूल जाना जरूरी है, फिर ठंड कर दी। काल देख सारा बच्चा गर्मी में रहा, काल देखा स्कूल गया होना। चलो बस कर। तो भाई सब्जी चढ़ा दी आलू की, और उरे मैं थोड़ा सो गुड़ भे लियो, और इंग मा सूजी और आटो छान लियो। तो पूड़ा बनावांगा भाई, वो पहला रोटी बना दिया, बाद में आपां पूड़ा बना लिया। मौसम ठंडो है, टाइम हो रहा 6:45। आदि नहा लियो, स्कूल ले तैयार हो गया, स्टोर में पड़ी है। तो अब मैं पहला रोटी बना के आदि को टिफिन पैक कर दिया, फिर बाद में मौसम ठंडो, अभी पूड़ा बना के रख दूंगी, दोपहर खा ल्यांगा या शाम ने खा लिया, जब खाना है तो अब खा लेगो कोई। मौसम ठंडो है भाई, फिर कई दिन हो गया पूड़ा पूड़ा करता, मैं चलो आज बना के रख दिया। बादल देखो इतना सोहना, इन्नो आसमान देख साफ साफ हो रहे हैं। तो भाई पूड़ा बनाना मैं शुरू कर दिया। पहला मैं दोनों बहना रोटी बना ली और अब रानी रसोई में बर्तन बुर्तन धोन ला रही है। सागा अंदरों कोई साम समाई है वा कर देगी, इत्ते मैं पूड़ा बना दूंगी। मौसम ठंडो है, ठंडा मौसम में देखो मीठो वगैरह खाने जी करी आवे। तो कई दिन हो गया अभी सारा ने पूड़ा वगैरह करता ना, तो मैं सोचो जो कई दिन मौसम ठंडो हो वी दिन ही बना के देऊंगी। और चूल्हे पर बनाने ला रही हूँ, चूल्हे की तो थाने बेरो भी बात ही अलग हो है। और चूल्हो भी हर घर में देखो ज़रूरी भी है मेरे हिसाब हूँ तो, क्योंकि मन्ने चूल्हे पर काम करना बहुत बढ़िया लागे। और चूल्हे बिना तो मन्ने लागे, घरे चूल्हो ना होवे तो यां लागदा घर सो ही कोन लागे। तो भाई चूल्हे पर कोई भी काम अगर आपां करां नी, सब्जी रोटी कोई भी चीज़ अगर आपां बनावां तो बहुत टेस्टी बने चीज़। तो कई तो यां कह दे भी मजबूरी होवे चूल्हे पर काम करनो, पर आपने कोई मजबूरी कोनी। भी गैस भी आपां ने भरा के दे राख्या, कोई वा बात कोनी भी चूल्हे पर काम थाने करनो ही करनो है, पर मैं म्हारी खुशी हूँ करां भाई, मन्ने बढ़िया लागे। और सानू बड़ी बात है भी सारा ने चूल्हे की नी रोटी सब्जी जो भी चीज़ मैं बनाऊँ तो बहुत पसंद आवे। तो फैमिली आपणी खुश होके चीज़ खावे नी तो फिर भी आपां ने काम करण में कोई दिक्कत कोनी, चाहे आपां औखा होवां चाहे सौखा होवां, तो बहुत बढ़िया लागे भी चूल्हे पर काम करनो। भाई 9 बज गया और चूल्हे कनू आपां बारा झाड़ी कर दी, पानी वाली टैंकी टूंकी भर ली और अब सिर्फ बारी पोछो रहे है, पूड़ा मैं बना दिया सारा। और कपड़ा को काम आज हो ही कोनी, तो मैं काढ दूँ झाड़ू, रानी लगा देगी सागे सागे पोछो। 10 बजे ना आपां नहा धो के फ्री हो जावांगे। हाँ, तो भाई पूड़ा बना के उरे रख दिया मैं। देखो भाई, इतना सारा बना दिया। अब दोपहर खावो करेगा, ये पसीनो सो आ जाए, अखबार देनो पड़ेगा ऊपर। रसोई की सारी क्लीनिंग कर दी रानी। मैं तो पूड़ा पड़ा बनाया, इतना बन रसोई साम दी सारी। बाकी बस उरों अपनो साम समाई करेड़ी है, रानी उडीकै पोछे ने, तो मैं झाड़ू लगा दूँ, फिर सागे सागे पोछो लगा देगी। तो भाई दोपहर का 3 बज गया और अब मैं चढ़ा रखी है चाय, चाय बना के पियांगा। तो वैसे बात करी थी बाद में भाई ब्लॉग बण्या कोनी, कई देर में काम कुम करियो, झाड़ू पोछा लो, सारो काम निपटा के और फिर कई देर भी पापा आ गया, आज आँख दिखाना आया हॉस्पिटल में, तो कई देर फिर भी आ गए वहाँ से बात बूत करी। और फिर मैं बनान लग गई भाई कमीज एक, थाने दिखाऊँ, कमीज सिल दियो मैं एक। तो भाई उधर अपनी बनन ला रही है चाय। तो भाई एक कमीज सिल दियो मैं, और अब चाय पी के फिर एक सलवार कटिंग करेड़ी है, बा सिलूंगी। इन्नो तावड़ो पड़े, दिखाऊँ थाने। आज मेरो पिटारो अठे ल्या राख्या मैं सिलाई आलो। और रानी सोन ला रही है भाई, आदि टीवी देखन ला रही है। रानी पहला सोई कोनी, कोनी पहला पापा आ गया, मैं ताई करबो करी। और फिर तो मैं भाई मशीन डाल ली, तो भाई वो कमीज सिल दी और रानी को। वो सूट थाने मैं दिखाई हुई हो काल की वीडियो मैचिंग है। और इंगो कमीज तो छोटी बहन तैयार कर दियो, पर सलवार कटिंग करेड़ी है, सलवार मैं अब सिल दूँगी चाय पी के। और इन्ने भाई चालन ला रहे अपने उर्मिला बहन को ब्लॉग। सागे सागे देखो तो मैं ब्लॉग देखन ला रही हूँ, सागे मेरी मशीन डाल रखी है। और अब बना के पी लें चाय। पहला रानी कह तो ही के 2 बजे सी के चाय बना लिया, फिर मैं कहा अब तो कोन जी करे, क्योंकि जब मैंने आम खा लिया फिर मैं कहा अब तो चाय को जी कोन करे, फिर बना लिया। तो अब कमीज कंप्लीट हो गई, फिर मैं सोचा चलो फिर चाय पी के फिर ही अगलो काम स्टार्ट करांगा। तो फिर एक दो सलवारां की कटिंग रह रही है, वे करूँगी। कटिंग करके फिर गट्टी गट्टी ले आने वाली आवांगी, फिर वे आपां कल सी ल्यांगे, एक एक दो दो करके रोज थोड़ा थोड़ा काम करांगा। फिर तो अपना चलो भई, चाय अपनी बन गई। चाय में खूब सारा उबाला आ गया। अब कर दिया बंद। आ जाओ भई, किन्नी चाय पीनी है तो दोपहर की। तो भाई मशीन को आज को जित्तो काम हो वो आपां कंप्लीट कर लियो। तो अब मशीन ने तेल देगे, चंगी तरियां सोणी ढक के परले कमरे में लगाई आऊँगी। और टाइम हो रह्यो है 5:15 और एक कमीज और पड़्यो कटिंग करेड़ो। पहले तो मैं सोचो कमीज सील द्यूँ, फिर भाई कमीज में थोड़ो सो टाइम लाग सके, मको पूरो होवे ना होवे, तो फिर मैं कहूँ इन्ना तो भी आपां कल सील ल्यांगा। आज मैं जो कटिंग करने वाली है नी सलवारां, वे कटिंग करके रख दूँगी। अभी आधो पौणो घंटो और है आपणे कने, क्योंकि रसोई आलो जो काम हो, भांडा बर्तन धोणा, कोई दूध डब करनो, वो तो राणी कर लियो। और सब्जी की अजे म्हारी कोई सलाह बणी कोनी, नहीं तो मैं चूल्हे पर सब्जी सुब्जी चढ़ाऊँ और भी 5:30, 5:45 बजे लगभग। तो फिर आ बोली, एकर सब्जी देखां क्यां की बणावां, कोई सलाह सी कोनी। तो फिर मैं सोचो भी इत्ते मैं टाइम क्यों खराब करूँ, आधो घंटो मेरे कन है तो मैं सलवारां कटिंग कर द्यूँ, क्योंकि सलवारां में नी ज़्यादा टाइम कोन लागे। कमीज में तो आपां निशान वगैरह लगावां तो टाइम लाग जाए, तो सलवार तो भी जल्दी कटिंग हो जाए। तो मैं तीन चार सलवारां कोशिश करूँगी कट करके छोड़ द्यूँगी, कल फिर वे सागे साग आपां सीम ल्यांगा। और मशीन ढालां नी जद सारे देखो भाई कातरां कुतरां सी, कचरो कुचरो सो खिंडी जे। और लॉबी में बैठ के सिलाई होवे, क्योंकि अगर आपां अंदर रूम में करां नी तो दिखे कोनी भाई, सोफा वाले रूम में गर्मी सी बहुत ज़्यादा ही। तो देखो भाई सारी लॉबी में खिंड रह्या तागा अन कातर अन सारो। और राणी फोन देखण लाग रही है आपको। तो टाइम थाने दिखावे भी मैं 5, 5:15 बजे को ही हो रही है। तो ये सूट मैं थाने काल की वीडियो में दिखाया सारा, बहुत दिन पहलां का आपां ल्या के रख राख्या, पर अब आंगो टाइम आया वे सिलाई करन को। कमीज तो छोटी बहन तैयार कर दिया, बस एक दो ही कमीज आ जो मैं बीनके भी मैं आप तैयार कर ल्यूँगी, क्योंकि बीनकन भी काम आ रहे हो भाई, काम देखो भी आपको ज़रूरी है। तो फिर भी बन बीच में म्हारा कई सूट तैयार कर दिया, मान लियो कमीज तैयार कर दिया, सलवारां में को मैं आप सीम ल्यूँगी। और कटिंग भी करया बन आप खुद ही, कमीज कटिंग करके और खुद स्टिचिंग करके आपां ने तैयार करके दे दिया, आपां तरपाई कर ली बस। तो अब मैं भी जी सलवारां रहेगी, तो ये सलवारां कट कर ल्यूँगी, तड़कै आपां ये सलवारां वगैरह सीम ल्यांगा। तो फिर कमीज कमूज ते देखो भाई तीनों बहनां रल के करां में, मैं सलवारां तैयार कर ली, छोटी बहन कमीज तैयार कर दिया और राणी तरपाई कर लेगी और प्रेस कर लेगी। तो तीनों बहनां मिलजुल के आपका सूट सीम लिया। तो भी आपका तो भी मेरी छोटी बहन का सूट कई ल्याया पड़्या, तो बिन बेचारी ने आपका सूट सीमने तो टाइम ही कोन मिले। तो बस क्योंकि सिलाई को काम होवे, फिर भी इसो ही टाइम मिले। तो भाई 6 बज गया। लिया लिया, चाहे कर बैठेगा, शाम तक रोटी राटी खावांगा। तो भाई 6 बज गया, चार सलवारां कटिंग करके छोड़ दी। एक सूट लगा लियो, कमीज और एक सलवार है। एक सूट सिलाई कर दियो, चार सलवारां कटिंग करके छोड़ दी। और अब करूँगी भाई थोड़ी सी कड़ सीधी, की कड़ दुखन लाग गई। और राणी इत्ते बर्तन बुर्तन धो लिया, पौधां में पाणी पुणी घाल दियो, बाहर हवा चलन लाग रही बढ़िया मस्त। फिर देखां कोई सब्जी सुब्जी क्यां की बनावां, खाणे की तैयारी करांगा फिर। किंग हुआ? अच्छा, तो ठीक है जी, हवा बढ़िया चल रहा बाहर, है नी? मौसम तो ठीक हो गयो, 2 दिन हो गया बारिश होने की वजह। तो भाई शाम की जोत लगा दी और उरे आपां चढ़ा राखी है सब्जी, थाने दिखा दूँ क्यां की बनाई है। घिया की सब्जी चढ़ा राखी है, देखो ढक खराब हो गयो भाई, वो दिखा के ल्यावांगा। और उरे बना दिया आपां हरी मिर्च। और सुबह ले भिगो के रख दिया चना, वाइट चना। सब्जी ले आई आज गोभी की। तो भाई टाइम हो रहा है 10 बजे का, रात का 10 बज रहा है और अभी तक भी हर्ष का पापा आया कोनी, तो बांगो भी वेट करन लाग रही हूँ मैं। तो आज वे गया भी अम्बाला साइड, तो कोई मीटिंग माटिंग ही शायद बांगी, तो बीं करके गया, सवेरे 4 बजे गया, अभी रोटी राटी खा के। तो अभी मैं फ़ोन कर्यो, फ़ोन उठाए कोनी, शायद जहाँ तो नज़दीक होगा, कटियानता होगा। तो देखां कई देर वेट करावांगा फ़ोन को, नहीं तो दोबारा फिर फ़ोन करके पूछांगा। जित्ते ना आवे इत्ते आपने भी नींद कोनी आवे। आगे फिर भाई नहा धोई करेगा, रोटी राटी खावेगा, तो कोई दूध दाध पी के फिर सोवेगा। तो सवेरे फिर आपको जल्दी उठ के फिर ड्यूटी जाणो। तो भाई कई बारी तो बहुत ही भी भाजा दौड़ सी हो जाए। तो अब मैं भी बांगो वेट करन लाग रही और सोचो सागा अपनी वीडियो को एंड कर दूँ, क्योंकि रोटी राटी बनाई, मैं सब्जी सुब्जी बनाई, बीं ताईं वीडियो बनाई है, बीं बाद में भी रोटी राटी बना के रोटी राटी खान लाग गया। फिर बस बाकर में मौसम बढ़िया हो, ठंडो मौसम हो तो बड़े बैठे रहे सारा जना। अब रूम में आया 10 बजे सी, तो अब भाई फिर बच्चे नींद आण लागी तो भाई सोवेगा। तो फिर मैं सोचूं चलो इतना मैं मेरी वीडियो काम कर ल्यूँ, जो कल आपां दोपहर में काम करने वीडियो मान लो वॉइस वगैरह देणी है तो वो मैं आज अभी तैयार करके छोड़ दूँगी। तो ठीक है जी, ई वीडियो का आपां उरे एंड कर द्यां। कल मिलांगा थाने खाले एक और नए ब्लॉग के साथ। तब तक के लिए सारा ने राम राम।